आरती होई रवि जय के ससुरा होई रवि जय के ससुरा तते के बहुरा जय हो जा तते के बहुरा कवन से बकोरी खिस पर बोल दे बियाह लागल बोरी ए सैया कही कवन से बकोरी खिस पर बोल दे बियाह लागल बोरी। ऐसे भी जब जब हमारी लड़ाई होती है यदि गोलू से बाद में फिर अफसोस होता है कि हमेशा ये कुछ ना कुछ बोल देते हैं, मुझे बर्दाश्त होता नहीं है ना, वो सब सुनने बनावटी नहीं बोलना। खबरदार डोंट स्पीक। राजा जी अलग बिछावना लेके सुतल बारे ओही खातिर उसल बारे राजा जी अलग बिछावना। हे राजा भैया राधे श्याम रसिया के गाना ये तो निशा खूब जाने। आप ही गा ही रहे, आप आपसे ज्यादा कौन जानेगा। राधे श्याम रसिया जी के बढ़िया बढ़िया गाना बा, ऐसा थोड़े बा कि खराब बा। ए सैया कहीं कवन से बकोरी किस बरल बोल देनिया लागल बोरी। ए सैया कहीं कवन से बकोरी किस बरल बोल देनिया लागल बोरी। सजल से जरिया छोड़ के भुइया सुतल बानी काजी सजल से जरिया सजल से जरिया छोड़ के भुइया सुतल बानी काजी त अपना धनिया से राजा जी रूसल बानी काजी अपना धनिया से राजा जी रूसल बानी काजी। बोलबे करब काहे रूसल बानी कि निशा कि निशा तोहर बोलू राजा तोह से अरे अलग बिछावना लेके सुतल बारे ओही खातिर उसल बारे राजा जी अलग बिछावना लेके सुतल बारे ओही खातिर सुना बोलला बोल नहीं खन करत नहीं खन कहा। आदरणीय मुखिया सह पैक्स अध्यक्ष श्री रमेश्वर यादव जी ग्राम पंचायत राज मतैया खास के जिनके तरफ से 500 रुपए का मुखिया सह पैक्स अध्यक्ष श्री रमेश्वर यादव जी ग्राम पंचायत राज मतैया खास उनका मारे धारा वा में मुश्किल भइल कि बाकी घर के खाना खोइला बिना टूटल बारे ओही खातिर रुसल बारे राजा जी ओही रुसल बारे कि अपना सोचनी से राजा जी रुसल बारे। घर में बनैनी हम नया नया खाना
रमेश चौधरी जी वाह वाह वाह। इतना मक्खी कहाँ से आ गया भाई? अरे जहाँ गुड़ रहे लो जल लागे ना चलो गाओ जहाँ गुड़ रहे लो जब माछी चुट्टा सब लागे तो तू आज के गुड़ हो लगबे करे और आप माखी हैं? हमारा पर कहाँ लगा नहीं लगा। हां तारा चल बा हां गाना फिर उहे काम घरवा में नया नया बनी खाना नया नया हम हो बनैले बनी खाना बनैले बनी घरवा से बहरी ई जाला रोजाना जाला रोजाना इता जाला रोजाना घरवा में निमन बनौली हम खाना घरवा से बहरी ई जाला रोजाना सजल से जरिया छोड़ के भुइया सुतल बानी काजी सजल से जड़िया छोड़ के भुइया सुतल बानी काजी। ए मुस्कान अपने राजा जी से बोल लो तय अपना धोनिया से राजा जी रुसल बानी काजी रुसल बानी तय अपना धोनिया से राजा जी रुसल बानी काजी कहे के चाहे रुसल बड़े तो राजा जी मन के माना भेट तो होइए जाई राजा जी मन के माना चलता पढ़ाई ओ सदावा न जनी करवानी जी चलता पढ़ाई ओ सदावा न जनी बाहर से बाहर ओ सकुलिया मिले आई जी यदि भेंट हो जाई तो अरे के उपासना भेंट खाई भवानी श्री मलाई